अब एमे बजाबे, बूम बजाबे, तब फिर एकर सुर अउ बदल जाथे। छत्तीसगढ़ के जो लोक संगीत हे, गीत हे, चाहे वो नाचा हो, चाहे रामायण हो, चाहे पंडवानी हो, एमन हर समय के साथ खड़े साथ से लेके लगातार निरंतर जो है एमन कुछ न कुछ बदलाव समय के साथ एमे आवत हे। साथ में ये बदलाव में वो जो कार्यक्रम के प्रस्तुति है, ओकर साथे साथ जो एकर वाद्य यंत्र है, ओहू में बहुत बदलाव आए है, नया नया वाद्य यंत्र में शामिल हो जाथे। यही कड़ी में जो एक हमर जो लोक संगीत है छत्तीसगढ़ के, ओमे एक नवा वाद्य यंत्र शामिल होइस, जेला बेंजो के नाम से हमन जानथन, आप सब मन ह। और ये बेंजो आज के तारीख में एकर बिना जो है, चाहे नाचा हो, पंडवानी हो, चाहे आजकल की जो नया धुमाल पार्टी है, वो एकर बिना अधूरा है। एला कहि सकथन कि आज के जो नया जमाना के जो इलेक्ट्रॉनिक जो इंस्ट्रूमेंट और संगीत में आज जुड़ गए हे, जेला कई झन कैसियो या आर्गन कहिथन, ओहू हा जो एकर खनक हे, तेला नहीं छीन पाए, वो अपन बखूबी अपन जो बेंजो है, वो अपन खनक बरकरार रखे हे। तो आज के कार्यक्रम में हमन हा गोठ बात करबो यही बेंजो ला लेके, और ऐसने ही एक बेंजो के कलाकार हमर बीच में आज पहुना बन के आए हे, देवांगन जी, रावण ग्राम राजिम से। तो मैं हा ज़्यादा ओकर बारे में कुछ परिचय आप मन ल दूहूँ, तो ओकर ले बढ़िया है कि ओकर साज है, ओकर जो बेंजो है, वही अपन परिचय देवय। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। मोर नाम कौशल कुमार देवांगन है, ग्राम रावण, राजिम के पास। तो जोहार कौशल भाई, और हमर दर्शक मन ल घलो जोहार है। आप मन देखत हो अपन चैनल छत्तीसगढ़िया संगवारी, और आज के कार्यक्रम में हमन गोठ बात करबो कौशल देवांगन जी से, ओकर साज यानी बेंजो के बारे में, और थोकन सुनबो ओकर बेंजो के मधुर धुन। और जतका बेर ले देवांगन भाई आए, ततका देर ले अब पानी घलो शुरू हो गए है, बढ़िया रिमझिम रिमझिम। और छत में जो पानी टपकत हे, तेकर आवाज ह घलो आप मन ल थोड़ा आ सकथे, तेने लगही कि बेंजो के संग में वो संगत करत हे। जी, जी। त देवांगन भाई, सबले पहली तो मैं कहूँ, अभी अच्छा से अपन धुन सुनाए छो, जी। तो ओकर ले पहली कहूँ, आप मन अपन पसंद के कोई एकाध ठो छोटे से सुनाते थोड़ा बेंजो के अपन आवाज, जी, अउ तेकर बाद फिर हमन गोठ बात ला आगू बढ़ाबो। जी। एक ठो अपन दिलीप षड़ंगी भैया जी के घर घर दिया न है, वो बहुत अच्छा माता भजन के बहुत प्यारा भजन है। ओकर से अपन शुरुआत कर लेथन। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। बाजथे आखिरी का। जी, जी। तो कौशल भाई, आप मन के का रोजी रोजगार सिर्फ अभी बेंजोच बजावत हो, कि ओकर अलावा खेती किसानी है या अउ कोनो दूसरा काम बूता करत हो? नहीं सर, बेंजोच भर के काम है और 20-25 साल हो गए कि मैं संगीत लाइन में लगे हूँ। खेती किसानी भी है, ओला सब रेगहा अधिया दे के अपन जीवन यापन कर लेथन। और बाकी सब संगीत में। पूरा साल भर मतलब वही बेंजो बजात रहते हैं, अलग अलग पार्टी होही? अलग अलग पार्टी। कि अगर कोई फिक्स कोई पार्टी है तोहर मन के? फिक्स पार्टी रामायण भी अपन चलत हे। अच्छा। हाँ, ओमा भी जाथों और अउ रायपुर में अउ कई ठो प्रोग्राम चलत रथे, अपन दिलीप षड़ंगी है। हाँ, हाँ, हाँ। और दुकालू भैया है, विवेक शर्मा है। इनका मन। अच्छा, सबके कार्यक्रम में जा सकते हो? सबके कार्यक्रम में। अच्छा, अच्छा। आना जाना चाहिए। तो ये बताओ कि तेहा बेंजोच ही बजाना है मोला, तबला, ढोलक, हारमोनियम, बहुत कुछ रहिस होही। हाँ, हाँ। हमर छत्तीसगढ़ में पहले यही चलत रहिस हे। हाँ, हाँ। अब बेंजोच ही बजाना है, कैसे तोर मन में आइस, कैसे लगन लगिस हो, तो कब ले शुरू करे बजाए के? पहले मैं तबला बजात रहे हूँ। अच्छा। हाँ, पहले तबला बजात रहे हूँ और 8-10 साल के जब उम्र रहिस हे, तो वो समय हमन तबला बजात रहे हूँ। पढ़े लिखे ज़्यादा नहीं करे हूँ, 7वीं तक पढ़े हूँ मैं। हाँ, ओकर बाद धीरे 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 संगीत में ध्यान लगिस, तो वो समय में तबला बजात रहे हूँ। 14-15 साल की उम्र में तबला बजाना चालू कर दिया मैं। हाँ, और घर के ऐसे माहौल पूरा संगीत के है, बड़े भाई मन भी नाचा वाचा में सब, पंडवानी नाचा में सब आ जान। तो ओला देख देख के मैं भी अपन ध्यान हा ओमा संगीत में लगिस हे। हाँ, तो वही बेंजो बजाए के कैसे सोचे अपन? बेंजो बजाए के कब ले शुरू करे, कैसे ध्यान है कि अब तबला छोड़ के बेंजो बजाना है? मोर भाई हा फेमस बेंजो वाला रहिस अपन समय में। अच्छा, का नाम रहिस हे? मनी देवांगन। अच्छा। हाँ, और मोर बड़े भाई के मनेश्वर देवांगन, वो हारमोनियम प्ले करे। ओमन जब हमन बचपन छोटे छोटे रहन, तो ओमन हमेशा नाचा पेखन रामायण वामायण में आना जाना ओकर मन के रहाय। और हमार घर में ऐसे पूरा संगीत के ही माहौल है। बाबूजी रहे तब वो रामायण वामायण के संस्था में जुड़े रहे, माँ भी रहे, माता जी भी रहे, मतलब वो भी राम सत्ता टीम चलाए, पूरा संगीत के माहौल रहे। अच्छा। हाँ, तब बेंजो में ध्यान ऐसे होइस कि मोर भाई के बेंजो ल बहुत तारीफ करे, ऐसे बजाथो, ऐसे बजाथो, अच्छा लगथे। तो मोर ध्यान ओमा बेंजो में गिस। अच्छा, बड़े भाई के बहुत तारीफ मिले लगी। बहुत तारीफ होए, बाकी होते तो बेंजो में तब महूँ बजाहूँ, हाँ, इसीलिए। मतलब मैं भी भाई के साथ प्रोग्राम करूँ, रामायण में आवन जावन। हाँ, हाँ। तब भाई के ज़्यादा तारीफ होए वो समय बेंजो में। बेंजो के वो समय शुरू शुरू 20-25 साल पहले, मतलब बेंजो नया नया रहा है, नया नया शुरुआत रहा है, बेंजो के दौर चलत रहा है। हाँ, वो समय हमू मन याद है कि नान्हेपन में हमन नाचा देखे बर बुआ मौसी घर मड़ई में जावन, तब वो सबले ज्यादा वो बेंजो जब बाजे, ओकर पोंगा में आवाज जब आए, ओकर खनक, बेंजो के दौड़त जान चालू हो गई के, वो तब परी मन निकल के दू चार झन नाचत रहा। तो वही बाजा वाजे कुछ कुछ माहौल सुरता है। वो समय मैं चौथी पांचवी रहे हूँ, तब वो समय निकलिस गाना, सुन साबर सुन, ऐसे वाला धुन जो है। तो आपो मन जो अपन शुरू जमाना के एकाठो नाचा के धुन बताओ, शुरुआती दिन के, तो हमन कम से कम अपन लइकईपन में जा सकन। जब नाचा उनकर मन के जमाना के जब सुनो ना, तब वो मोला बैठक धुन मन अभी भी थोड़ा थोड़ा याद है। अच्छा। ओला मैं थोड़ा से बजा देता हूँ मैं। वाह, बहुत बढ़िया, बहुत। तो ये सब धुन ला हमन हा सुन सुन के बेंजो में ज्यादा अपन ध्यान आकर्षित होइस हे। तब बेंजो के लगन लग गए। लग गए, हाँ, हाँ। ठीक है। तो एला कैसे घरे में सब देख करके भाई करा सीखे हो या ओकर अलावा काकरो करा सीखे उखे बर घलो गे हो? वो समय में हाँ काम करत रहे हूँ। सातवीं पढ़े हूँ तब मोर भाई के साथ में टेलर काम करत रहे हूँ। अच्छा। हाँ। सब वो काम करते हो जी? हाँ, टेलर काम पहले करत रहे हूँ, सातवीं पढ़ के मैं टेलर काम में लग गया मैं। हाँ, हाँ। ओकर बाद दुकाने में हमार पूरा गीत संगीत के माहौल रहे, आसपास के कलाकार मन सब आए, तो ओमा बैठकी चले, अपन संगीत के माहौल रहय, तब बड़ा मोला ध्यान बेंजो में रहय। तब जब वहाँ से मैं 7-8 बजे अपन काम करके आतेंव रात को, तब 1 घंटा मैं रियाज करतेंव मैं अपन भाई के बेंजो बजा बजा के। अच्छा। हाँ। तो धीरे धीरे मन ह एमा बहुत ज्यादा लगिस। अच्छा, मतलब वही भाई घरे में ही सब शिक्षा हाँ, है। घर में। ठीक है। हाँ। तब बेंजो वेंजो कहाँ ले मिलथे तुमन ला, कहाँ से बनथे? कोई कंपनी वंपनी है या यही मिलथे, कहाँ से है? एकर कंपनी भी कई कई दुकान में बना के अपन सेलिंग करथे और कुछ कुछ बनाथे भी अपन हाथ से। मोर बेंजो ल बनाए हे तुका ठाकुर, जो तीजन बाई के साथ बेंजो बजात रहिस हे। अच्छा, हाँ। हाँ, ओकर पास जाके बनवाए हंव एला। अच्छा। हाँ। ठीक है, तो ये बताओ कि आप मन जो है, हमर यहाँ हारमोनियम घलो बजथे, जी, है ना? जी। मतलब पहली शुरुआत हुई है वो में तबला, ताल, वो हारमोनियम वो रहिबेच करिस हे, ये बेंजो आगे। जी। तो हारमोनियम और बेंजो में का अंतर है एमे दोनों में? हारमोनियम एक अलग चीज है, जो पूरा एक गायक के साथ सपोर्टिंग में वो काम करथे वह। ओकर बिना गायक नहीं गा सके। ओकर साथ में वो हारमोनियम के बिल्कुल लय लगना, ओकर सुर लगना बिल्कुल जरूरी है वह। अब ओकर साथ में बेंजो एक सपोर्टिंग बाजा होथे, जो हारमोनियम के साथ मिल के बजथे तो बहुत संगीत में मधुर आथे वह। एक लोक संगीत में मधुरता आथे वह। अच्छा। हाँ। तो अच्छा, ये बताओ कि जैसे ये हारमोनियम, बेंजो के आए के बाद जो हमर नाचा हो, हाँ, हाँ। चाहे रामायण के मंडली वाले में कह दो, या पंडवानी वगैरह जो गाथे, तो ओमे प्रस्तुति में का कुछ बदलाव, फर्क पड़िस का बेंजो का? काबर कि बहुत चलन में भी आइस। चलन में भी। जब बेंजो आइस तो अचानक से पूरा सब डहर बेंजो बेंजो दिखे, तो एक आध तो उदाहरण देके बता पाहू कि का फर्क आइस बेंजो बजे से? बेंजो में अब अभी तक के बेंजो ला के जगह ला कोई नहीं छीने है, कोई वाद्य यंत्र नहीं छीने है। रामायण में तो बेंजो चलना है, पंडवानी नाचा में बेंजो चलना है, ओकर बिना तो ये कार्यक्रम मन ह शोभा नहीं आए। हाँ, अगर नाचा के जगह में, अगर बेंजो के जगह में अगर आर्गन बजत है, तो फिर वो नाचा नाचा टाइप के नहीं लगे। लेकिन आजकल संगीत में बहुत कुछ चेंज हो गए है। बहुत सारे आधुनिक चीज ह आ गए है, आर्गन पैड, तो थोड़ा से बदलाव आ गए है। आजकल के नाचा है, पंडवानी है, ओमा थोड़ा से पहले जैसे जो संगीत बेंजो में बजे, हारमोनियम में बजे, अपन मोहरी में बाजे, बांसुरी में बाजे, हाँ, हाँ। वो जगह खत्म हो गए है। अच्छा। आर्गन के आए ले। हाँ, हाँ। तो वो नाच है, पंडवानी है, चंदैनी है, तो वो पहले जैसे वो माहौल नहीं बन माहौल नहीं। हाँ। तो ओकर साथ साथ में कुछ अउ ऐसी चीज जानना चाहत रहूँ कि जैसे का होथे कि कुछ काम जो अपन जैसे हारमोनियम सुर वाद्य है ना, हवा से चलथे, सुर, सुर से ताल के, सुर के में बहुत मायने रखथे, है ना? हाँ। और लेकिन ये तो तार वाद्य और इलेक्ट्रॉनिक दोनों कह सकते हैं कि हमर भारतीय परंपरा के कुछ मिक्स टाइप के नवा बीच के वाद्य यंत्र है ना, हाँ। जिसमें तार वाद्य घलो है और इलेक्ट्रॉनिक भी है। जी, जी। तो जैसे कुछ करना है, अचानक ब्रेक लेना है, तोड़ लेना है, हाँ। या कुछ चेंज करना है, जो हमन नाचा में बेंजो के आए के पहले नहीं कर पात रहेन, या दूसरा जो प्रोग्राम है, कला मंच है, नाचा के, रामायण के में नहीं कर पात रहेन, वो सब काम में जो संभव हो पात रहिस हे, ओकर कुछ एक आध उदाहरण जे बेंजो आए के बाद कर सकेन, ओला कहत रहेंव मैं। बेंजो के आए के मतलब बाद तभे ओला अतेक चलन में आइस हे, हाँ, बेंजो जो है। हाँ, हाँ। बेंजो के का है, एक लोक धुन होथे। हाँ। अब बेंजो में एक लोक धुन बजथे तभे बेंजो के ओकर जो ओरिजिनल आवाज़ है वो अच्छा लगथे। हाँ। कोई भी गायक ह गात हे गाना ला, तो ओमा म्यूजिक के बहुत एहे रथे, या रामायण में व्याख्या करत हे, तो ओकर साथ अपन सपोर्ट करथन थोड़ा थोड़ा बजा के ओकर व्याख्या के समय। व्याख्या में, व्याख्या करत करत तो अगर अच्छा भाव देवत हे व्याख्या में, तो अपन कुछ बजा के ओला ओकर सपोर्टिंग करथन। जैसे ये मतलब थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा ओकर सपोर्टिंग में लगे रहिथे। अच्छा, मतलब जैसे टीकाकार कहाथे, खुशी वाला है तो खुशी वाला, खुशी वाला, दुख वाला है तो दुख के बेरा टाइप वाला बजाना है, पूरा बीच में फीलिंग देत रहिथे, फीलिंग देत रहिथे, भाव प्रकट करत रहिथे। अच्छा। हाँ, हाँ। ये का, ये पहली चिकारा वाला वइसे धरे रहा है, हाँ। अभी आजकल ये बेंजो वाला मोहन एको झन देखथों, तहूँ लाने हस। हाँ। ये का चीज ये है? ये एक वायलिन के एक रूप हरे, एला बो बोलथन। अच्छा। अब एला एक वायलिन में ही उपयोग करे जाथे। हाँ, हाँ। तो ओला सुन के हमन ह बेंजो में सुन सुन के सब बजाना चालू कर देन। अच्छा, मतलब ये पहली नहीं रहत रहिसे, अब कुछ कुछ चालू कर दे हो। कुछ चालू हो गए हे, मतलब बहुत सारे आजकल बजाना चालू हो गए हे। अच्छा, हाँ। का फर्क पड़िस हे एकर इस्तेमाल करे से? एकर आए से बेंजो में वो मधुर आगे संगीत में बजाए से। हाँ, हाँ। हाँ, पहली स्ट्रोक में बजान हमन हा। हाँ, हाँ। पहली सियान मन स्ट्रोक में बजाए। कुछ कुछ बजाथे, कुछ कुछ अभी भी नहीं बजाथे। और एकर आए से बहुत सारे एमा संगीत के सुधार आ गए हे, मतलब जैसे किस टाइप के सुधार है जैसे? मधुर आ गए संगीत में एकर आए से। अच्छा। हाँ। लय बाढ़ गए, लय बाढ़ गए एकर, मधुरता संगीत में बाढ़ गए। अच्छा, हाँ, हाँ। तो एमे कतेक प्रकार के आवाज निकाल सकथन एमे, वो कि बेंजो के एक ठो आवाज धुन रथे? हाँ, ये बेंजो में तो एक स्ट्रोक बजाबे तो एके प्रकार के। अच्छा। हाँ, अब एमे बजाबे, बो म बजाबे, तब फिर एकर सुर अउ बदल जाथे। ऐसे मतलब एमा संगीत में वो एक मधुरता आ जाथे बो के आए से। हाँ, एला तो मतलब बजैया मन खुदे इजाद करिन हे, बजाना है, हाँ। है ना? हाँ। हाँ, अच्छा। तो ये बेंजो में अब मोला बहुत अकन तार दिखत हे। हाँ, हाँ। तो का सब्बो बाजथे कि बीचे भर के बजाथे के? ये दू तार हे सर जी, ये है। अच्छा। ये दो तार ला अपन म्यूजिक में देवत रथन। अच्छा, अच्छा। ओकर सपोर्ट के लिए सम तार होथे, जो एमा चार तार होथे। हाँ। हाँ। और जब पूरा चार ये है, दू ये है, और ये अब्बड़ करा हुआ है। ये आठ तार है। अच्छा, आठ ठन ये है। हाँ, वो मतलब बजाथो? हाँ, एला बीच बीच में भी अपन बजा लेथन। अच्छा। अच्छा। एमा मतलब पूरा एक संतूर के मतलब एक फील आथे। पूरा संतूर के। हाँ, हाँ। तो ये अतक तार पहली के है, अबे धुन अभी आजकल बनत है? नहीं, ये पहली से सब। अच्छा, मतलब पुराना आप जब बचपन में सीखे शुरू करे तब ले अतकीच तार रहिस? अतकीच तार रहिस, अतकीच तार से बनथे। और ज्यादा से, और ज्यादा भी बन सकथे। ऐसे टाइप के है। अच्छा, तो अभी का आप मन ला लगत है कि बेंजो बजाए से आप मन के जो परिवार है, हाँ। बेंजो बजाए से चल जाथे, जी। अपन आने वाला पीढ़ी ला घलो का आप मन सिखाने वाला हो? जी, जी, जी। हाँ, बिल्कुल। अभी मोर घर में मोर लड़का ह पेड़ बजावत हे। अच्छा। वो 20 साल के हे। हाँ, हाँ। वो भी अपन प्रोग्राम करत हे, रामायण, जगराता, भागवत, ओमा सब आत जात रथे। अच्छा। हाँ। और मैं ह एमा 20-25 साल से ये संगीत लाइन में जुड़े हूँ मैं। तो जैसे आजकल नवा नवा वाद्य यंत्र आ जाथे, आपके घर में घलो आपके लइका जोन हे तेन पेट बजाथे कहाथे, जी। वो बेंजो नहीं बजाथे, बेंजो नहीं बजाथे, है ना? हाँ। और इसने अब नवा नवा आइटम आ गे, हाँ। त का लगथे कि धीरे से आगे चल के बेंजो घलो सिरा जी के अगर बजैया रही कि सब आजकल कीपैड में ही बजे ल धरही? अब वो समय बदलाव आत हे। अब बेंजो ह तो भले कम हो जही, लेकिन बेंजो ह बेंजो ही रही, अउ अपन जगह में वो सही रही। बेंजो के जगह ला कोई नहीं ले सके। नहीं, तब वो आपे मन के घर में बेंजो नहीं बजावत हे, पेट बजावत हे, तो दूसर मन कैसे बजाही? नहीं, तो या करा आप मन को सिखाए का के कुछ गांव में या कुछ ऐसे उद्यम करे का कि अउ आगे नया मन सीख सकेला? सीखत हे कई कई जगह सब, अच्छा अच्छा आजकल के लड़का मन बढ़िया बजात हे, मस्त बजात हे। अच्छा। हाँ। मैं के दिन में सीख जाऊँ? सब कृपा है ऊपर वाले के, मेहनत ऊपर है। हाँ, ठीक है। हाँ, अच्छा। बहुत मेहनत लगथे एमा। हाँ, हाँ। मैं आज भी 20-25 साल से 8 से 10 घंटा प्रैक्टिस करता हूँ मैं। अच्छा। अपन घर में। हाँ, हाँ। हाँ। कार्यक्रम होथे तब वो नहीं कर पाऊँ मैं। हाँ, हाँ। 2-3 घंटा, 4 घंटा। कार्यक्रम में तो बजाते थे, तब कैसे प्रैक्टिस करबे, तब रात भर जाग के आ रथन, तो आराम भी जरूरी है। और बिल्कुल खाली समय है ना, अभी ये दे गर्मी के समय में अभी घर में रहे ना, अभी बरसात लगने वाला है, हाँ, तो हाँ, हाँ। ओमा बिल्कुल हमन रियाज, बिल्कुल 8 घंटा रियाज घर में अपन होत रहिथे। घर में चलना है। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। तब एक आध ठन छत्तीसगढ़ी के हाँ। अब सुना देते हो तो आगू बढ़ते हैं फिर। हाँ जी, जी। एक ठोक केदार यादव गाना मोला सुरता आथे। अच्छा। ऐसे मतलब लोक जो गीत हे, पुराना पुराना अपन सियान मन के जो केदार यादव जी के हे, लक्ष्मण मस्तुरिया के हे, बेंजो में बहुत मधुर लगथे वो। हाँ, तो पहिली के मन हा बेंजो ल जानत रहिसे उस समय, तो बेंजो ला के धुन के हिसाब से ही गाना बनावत रहिसे। जी, जी, जी। है ना? हाँ, हाँ, हाँ। तो अच्छे, आजकल अब तो कीपैड आ गए हे, कीपैड। गाना मन घलो आजकल के वो हिसाब से बहुत सारा आधुनिक बनथे, आधुनिक है ना? हाँ, तो का ओकर नवा गाना घलो बजाथे, ओकर मुकाबला कर सकथे बेंजो ह अभी? कुछ कुछ अपन आज के आधुनिक जो चीज हे, ओला बजाए के प्रैक्टिस करे के तैयारी हमर रथे, आधुनिक हे। नहीं, बजा सकथे नहीं, मतलब बजा लेथे, बजा लेथे। कार के भाई कंपटीशन में बने रहना, तो मुकाबला तो करे ल पड़ही ना। हाँ, हाँ, बजा तो एक आध नवा, अभी आजकल के गाना सुनाते हो, हिंदी हो चाहे छत्तीसगढ़ी, नवा टाइप के गाना जो है, नया धुन जो है। जी, नितिन दुबे के एक ठो गाना है। अच्छा। वो बहुत अच्छा लगथे वो। ऐसे मतलब ये मन आजकल के आधुनिक गाना हरे। अच्छा। जो ला ये मन ह प्रैक्टिस करके, ये मन ह पूरा तैयार करके ला बजा लेथन। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो अभी अपन गाना वाना बजाए बर कहाँ तक गे हो कहीं? या एकर अलावा जैसे बेंजो बजाए में आप हो, या तुहर मन जैसे अउ कोनो दूसर बजइया हो, तेला कोनो बेंजो बजाए में कहीं कोई जगह बड़े पुरस्कार, मान सम्मान कुछु कुछु आप मिले, आप मन की जानकारी में हावे का? पहली रामायण में जात रहे हूँ मैं, हाँ, 5-7 साल पहली, तो मोला बेंजो में विशेष इनाम मिले हे। हाँ, रामायण बस में मोला मिले हे। अच्छा, कहाँ कहाँ गे हो बजाए बर? छत्तीसगढ़ के बाहिर कहाँ तो, मतलब छत्तीसगढ़ में बाजते होही? हाँ, छत्तीसगढ़ में तो जाते रहथन, और तोर उड़ीसा भी गे हन, और महाराष्ट्र भी गे हन। अभी भागवत में मैं हा वृंदावन भी गे रहे हूँ। और वहाँ गे रहे हूँ, काशी गे रहे हूँ। ऐसे मतलब कोई कोई जगह रामायण में, रामायण भागवत। महाराज मन से जो प्रवचन होथे, तेमे भागवत कथा में भागवत में। जाबेच करथो, है नी? हाँ, जाथों। और फिर राजीव महासमुंद में बड़ प्रवचन करता, टीकाकार है इसी के, है ना? पूरा खजान है ओ डहर, है नी? पूरा, पूरा। हाँ, और फेमस मन घलो उही डहर के जतका रामायण छत्तीसगढ़िया हे, तेमा ना। अच्छा। आजकल सब डहन हो गए हे। हाँ, हाँ। सब डहन अच्छा रामायण। तो ये जैसे आप दूसर जगह छत्तीसगढ़ के बाहर महाराष्ट्र वगैरह, उड़ीसा वगैरह जब, ओती जब गे रहे हो बजाए बर, तो जाथो तो पता नहीं चलथे गा, तो उहू डहर का बेंजो बजाथे, और ओकर बजाए के जो चलन है, अइसने आपे मन जैसे बजाथो, वइसने या ओती अलग है, या बेंजो बजे नहीं? बाहर जाथन त कुछ हमन के जो छत्तीसगढ़ के जो अपन वायलिन करके बजा लेथन ना, हाँ। तो वो तरफ के मन ह उतना ज्यादा नहीं जाने रहा है। तो अच्छा। कभी कभी ओ डहन चल देथन, हमन बजा लेथन और देखथे सुनथे, हाँ। तो वो मतलब थोड़ा नया टाइप के लगथे हमन। अच्छा, मतलब ये में, वो में जब बजाथो तो मन लगथे कि कहाँ बज गई? का बज गई, ऐसे टाइप के लगथे। हाँ, हाँ, हाँ। हमर छत्तीसगढ़ में फेमस है। हाँ, हाँ। हाँ, हमर छत्तीसगढ़ में फेमस है। लेकिन हम छत्तीसगढ़ के बाहर जाथन ना, तो मन देखथे कि का बजत है, हाँ, का चीज ऐसे बेंजो म बजत है। तो ये सब अलग टाइप के हो जाथे बेंजो। ठीक है। हाँ। आप मन हा एक कलाकार के नाते अब है कि सरकार पंजीयन घलो करथे, है ना? जो भी कलाकार है, अलग-अलग विधा में सब में जो है, हाँ। काबर के एक समय के बाद आदमी शारीरिक रूप से भी सक्षम हो जाए और कई झन ठीक-ठाक पैसा बना लेथे, कई झन नहीं बना पाए। हाँ, हाँ। तो वो मन ला सरकार की तरफ से थोड़ा बहुत कुछ मदद राशि मिलथे, ऐसे कोई पंजीयन होथे, वो पंजीयन वंजीयन आप मन करवाए हो या आपकी जानकारी में हवे? पंजीयन तो अभी नहीं कराए सर। हाँ। और लेकिन सरकार की तरफ से हर कलाकार ला पंजीयन करवाना चाहिए। ऐसे चिन्हारी ऐसे नाम के पंजीयन होथे कलाकार मन के, है ना? तो आप मन ह पंजीयन करा सकते हो, जो भी आगे चल के सरकार से जो सुविधा लेना है। हाँ। वैसे आप मन का चाहते हो कि यहू तो हमर छत्तीसगढ़ के एक वाद्य यंत्र धरोहर है, है ना? तो एला संरक्षित करे बर, एकर बर जब ये तब संरक्षित होही जब एकर चलाने वाला, जो एकर पालन करने वाला संरक्षित रही, ओकर रोजी रोटी चलही। जी। आप मन का लगथे कि सरकार ला का करना चाहिए कि आगे चल के बेंजो या बेंजो की तरह जो हमर छत्तीसगढ़ के जतका भी पुराना जो वाद्य है, तेन हा जीवित रह सके, चल सके, लेकिन आप मन के का सुझाव रही? अब सरकार ला ना ध्यान देना चाहिए कलाकार के पीछे। कलाकार हा इतना गरीबी से वो दिन से गुजरथे, वो बहुत मुश्किल होता है कलाकार के लिए। कलाकार जब मंच में हमन प्रस्तुति करथन, तो सिर्फ मंच तक के ही, मतलब, वो पूरा आनंद लेथे तब। आनंद लेथे, ताली है, ताली स्वागत सम्मान भी करथे। अब जब मंच से हम उतरथन, तो ओला पूछना बिल्कुल जरूरी नहीं समझे। वैसे हमारे साथ बहुत सारे कलाकार के साथ बहुत धोखा होथे, बहुत तकलीफ में रहथे कलाकार मन। तो एकर पीछे सरकार ला बिल्कुल ध्यान देना चाहिए, कलाकार के पीछे बिल्कुल पंजीयन कराना चाहिए, ये संस्था के अध्यक्ष है। हाँ। नहीं, संस्था में भी, क्योंकि संस्था में कहा था कि संस्था ला है या कोई जो बड़े कलाकार है, ओकर टीम ला तो पुरस्कार मिलथे या कोई इनाम मिलथे, तो वो टीम चलाने वाला या ओकर मुखिया के या वो आदमी हो जाथे। हाँ, हाँ। लेकिन ओकर संग में जो ना वो कलाकार संगी साथी जुड़े थे, वो तबला है, हारमोनियम है, वो बजाने वाला बहुत सारा है, चाहे झुमका बजी या काबर नहीं हो, तो वो मन ह रह जाथे, वो सम्मान तो मतलब नहीं मिल पाए, है ना? वही कहा हो कि आप मन ला का लगथे का ओकर मन में कुछ नया विचार या कुछ योजना निकालना चाहिए? निकालना चाहिए, निकालना चाहिए। हाँ, सरकार ला बिल्कुल कलाकार के लिए निकालना चाहिए और ओकर पीछे ध्यान देना चाहिए। त कौशल भाई से बातचीत करत हन, आप मन ह सुने ओकर बेंजो के मधुर मधुर धुन ला। त यहू बात घलो जान के कलाकार ला बजाए बर केवल स्टेज में जब तक कार्यक्रम चलथे, नाचा चाहे रात भर हो, चाहे 2 घंटा हो, तभे तक परिश्रम नहीं करे लगे। वो 2 घंटा बजाए बर उमन ला कई दिन, कई रात जो है, घर में ओकर अभ्यास करे ल पड़थे, वो साज ल साजे ल पड़थे, तब जाके कहूँ ओमन ह जो है स्टेज में वो मान सम्मान, वो ताली पाथे। त इही में हमर कौशल भाई जो है, घर में अतेक रियाज और परिश्रम करे हे कि एक उपलब्धि ओमन अपन बेंजो में पा हे कि ओमन ह अपन आँखी में पट्टी बांध के और बिना बेंजो के जो कीबोर्ड ला देखे घलो बजाए के अभ्यास करे हे। तो आओ ओहू ला सुनथन कि कैसे ओमन ह बजाथे, ओकरो कलाकारी ला आप सब मन देखो। एला मैं ह लॉकडाउन के समय थोड़ा थोड़ा एमा रियाज करत रहेंव, त थोड़ा से कोशिश करत हूँ। एकर का भरोसा चोला माटी के हे राम, है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, एकर का भरोसा चोला माटी के हे राम, बढ़िया। तो ऐसे बजा रहे हो। हाँ। ठीक है, तो ये पट्टी बांध के घलो प्रदर्शन करथो का स्टेज में से बजा नहीं, के? अभी तक तो नहीं हो है। अच्छा। अभी तक तो नहीं हो है, लेकिन अभ्यास आँख मुंद बंद करके, मतलब, अभ्यास करत रहथों कहीं ना कहीं। अच्छा। हाँ, आजकल नवा नवा कलाकार मन आवत हे। अउ मोर अपन डहान ले वो कहना है कि अच्छा से गीत संगीत ला रियाज करे और तन मन से बिल्कुल, इस संगीत ह बहुत बड़े त्याग तपस्या है। ओला अपन गलत तरीका से ओला बिल्कुल ओला मत करे, खराब मत करे। संगीत बहुत बड़े माँ सरस्वती के देन हरे, ओकर सदा उपयोग करना चाहिए संगीत के। तो यही मोर विनती है कलाकार मन से। जय जोहार। त देखे हो और सुने घलो हो कि कौशल भाई के कलाकारी ला, कि आँखी में पट्टी बांध के और बेंजो ला कपड़ा में घलो तोप दे रिहिसे, तभो ले ओहा कतका मस्त धुन बजाइस हे। त आप मन ला कौशल भाई के कलाकारी कैसे लगिस, कैसे लगिस ओकर बेंजो बजाई हे, और आप मन बेंजो के बारे में एकर से पहले का जानत रहे हो, कमेंट्स करके जरूर बताहू। और ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला शेयर घलो करहू, काबर कि जब आप मन ज़्यादा से ज़्यादा वीडियो ला शेयर करहू, तब हमन ला यही कड़ी में आघू मिलवाबो। बेंजो ला त जान रहेन, बेंजो बजैया ल घलो जान रहेन, अब ओकर से मिलबो जेन ह ये बेंजो ला बनाथे, बजाथे, काबर कि बजाथे मतलब बनाथे और सेट भी करल पड़थे, है ना? ओकर सुर तार के त कोन है, बनाथे और कैसे बेंजो बनथे, तहू ल हमन जानबो। तो ओकर ले आप मन बने रहो चैनल में, जल्दी जल्दी चैनल सब्सक्राइब कर लो और ज़्यादा से ज़्यादा वीडियो शेयर करो, ताकि आप मन हमन ला जल्दी से जल्दी बेंजो बनैया से आप मन के मुलाकात करवा सकन। त हमर डाले जय जोहार, जाती बिराती कौशल भाई एक बार कर्मा पिक्चर के हमर सिनेमा में जो हमन देखथन, तो ओकर धुन आप मन बजा देते हो तो मजा आ जाती।